और प्यार भरा नमस्ते। कला को कर जीवन मोहन मंच को कर बंधु कला को कर जीवन मोहन मंच को कर बंधु हेले दर्शक बंधु आपण मान प्रेम भरा ए जीवन प्रत्येक रक्त बिंदु भाई भाई समस्त भल अच्छा तो मो भौणी मैंने आज पूरा मोबाइल करवा एमान को जम्मा छाड़ीबानी भल अच्छा तो मारी तमरो कोदला छाड़ीबानी हम मारी उस हम तो बहुत खुशी सभी डकैती तुम्हें बोली से तुम्हें किंतु किच्छ मूल्य नहीं सभी डकैती तुम्हें बोली से तुम्हें किंतु किच्छ मूल्य नहीं हेले तुम्हें सेबे मते तुम्हें डाकी दिया हाय एते मीठा लागे काई के मीठा लागू छी तो हमें गुड़ मिसई के आई जाई कोन आमे जानी दो अच्छा मैडम केमन लागू छी एठी एते गुडी दर्शक को देखि मते तो बहुत खुशी लागु छी खुशी रे गोटे दउना कोन प्रमिस जे ए मंच रे समस्त हाथ ताली अनै पारे बोली प्रमिस कर देखिया समस्त कहबो ताली मारी देखिया मारी बता कोन मारी ताली हां तो मारी बता कहला मत अलग सुन भौरी माने मारी बता ताली भौरी माने बाबा एबे तो आरंभ कर दो तमरो सपोर्ट हमर एपट सब बेले पे ना एबे भाई एउ आरंभ हेतो तापर सब केते सेतो देखिया हो देखा लो भौरी माने ताली मारिबो अब इज्जत रो कथा कोन बाबा हमें कोन तम इज्जत लुटी न होछु देखो ना केते कमेंट करछन आपको मारिबो के जमाला देखो निज गा निज पड़िया निज हाथ निज ताली हां निज धारा पड़िया रे हमें तो सब मिल जाओ हाउ ठीक अछि मो भौरी माने को थरे मात्र 1 कहि माने मारिबो 1 देखो तो भौणी मान सहित जो झुमु झुमु साउंड आइला माने माँ मैंने भी मारी तुम कथा खाली भौणी मान कहले माँ मान कहवा ना कि मोर आबाल वृद्ध बनिता सब यूट्यूब मासे दुकान आरंभ कर मोर 60 रु 16 ताठू नुंगुर नुंगुर टुंगुर टुंगुर सब जाति अच्छा मो साइज माने जार आम काठी डिपार्टमेंट माने कोबिला डिपार्टमेंट से सब ताली मोर 1 रु आरंभ होनी मोर 1 2 3 स्टार कने नाच देजो क्या हमें टोका वाले वैसे इंग्लिश फिल्म देखो देखो ना तेरो आवा टोका वाले आराम करा 1 2 3 स्टार ना दीजो बड़ा बड़ा ना कुथे लागे झाड़ा क्लियर हो नहीं रेडी ओरे नो गाई हो जी समझ ह एकाले बेले हली जा कर पपिला ना साउंड माप रेडी तो केमि लागिला बढे लागिला रेडी 1 2 3 हम टोका माने जमी आरंभ करना हो ताले पाठरे खाली आंगुल पुसे इंदु नहले हुलुली बढ़िया सुनिबो हम स्त्री लोक मानकर हम भौणी मां मानकर हुलहुली बोले सुनी नाती सेद कोई डुप्लीकेट हुलहुली की देखि कि तमे काबा हे जाउछ हम ठीक आरंभ कर दो हां करबा हां हां मो जहि को गां गहरी रो गेंडू की टगर फुला मो जहि को गां गहरी रो गेंडू की टगर फुला स्मार्ट सिटी स्वच्छ गोलाप मो अमूल मोहर मूला गोलाप फूलर जन्म तो केवल उपहार दबा पाए ठीक है ना गोलाप फूलर जन्म तो केवल उपहार दबा पाई देवता पूजा लगिबा योग्यता से फूलर केबे नाही चिल्ला एमिति सेमिति झियो मुनु जे सहजरे फसी जीवी जेते कष्ट हूँ नियम करूची मु तुमको ही बाहा हेती साधारण झियो भाबनी मते मु गोटे रसमलाई सेई रसमलाई चाखिबा पाई कि मु साजिबी अंडीरा बिल्ली झियो को देखिले केमिति चिल्लौ तले तम टोका माने पूरा नाळुआ ये झियो पुरा सब सजना पतर हमें टोका माने सा बालुआ झियो को देखिले टोका माने को मन खाली पल्लो बोला ये झियो पुरा सब मेंढा वाला हमें टोका माने सब जापान देबो ना जापानी देले नो तम पुआ माने खाली स्वाद पाठ परा नो फोड़ी बोले ये पुआ माने खाली स्वाद पाठ परे भला पई भूली जाउछथि गोटी छेर सर्वनाश कला परे भी तमे माने अन्य आड़े बहा होउछथि ये झियो पुरा सर्वनाश करिया हम टोका माने केमिति सुजोग पाउछथि अरे भाई हां भौणी माने कहबी ना आम भौणी माने हेले सरल विश्वासी सत बोली भाबी नउछ ना ना तम भौणी माने प्रथम तो मामा को धन बोली कॉल करूचंती बापा घरे नाथ बोली कहउचंती आई लव यू कहउचंती एबे आस बोली भी कहउचंती भाई ये झेपला माने प्रथम टोका माने को आगे आई लव यू कहउचंती टोटली मिछ घरे बापा नाथ बोली फोन कोई धन आस बोली मध्य कहउचंती एते मिछ बापा नाथ सुवर्ण सुजोग देखि निजर सर्वनाश करिया यही झियो माने हम टोका को चांस देउछंती
ଆଉ କିଏ କହେ କିଏ କହେ ପୁଅ ମାନେ ଆଗ ଆଇଲେ ପଚାର ଦେବା ପଚାର କିଏ ଆଗ ଆଇଲା ମୁଁ କହେ ପୁଅ ପିଲା ତମେ ଏକୁଟେ କାହିଁ ଗଳା ଫଟଉଛ ଭଉଣୀ ମାନେ କିଏ ଆଗ ଆଇଲା ବୁଝିବା ଝିଅ ପିଲା ନା ପୁଅ ପିଲା ଦେଖିଲେ ତ କେତେଟା ଆଇଲା ତା ଭିତରେ ସମସ୍ତେ ଡାଉଟ୍ ଅଛନ୍ତି ଯଦି କହିଥାନ୍ତେ ହଁ ପୁଅ ବୋଲି ଆମେ ଭାବିବା ଠିକ ଅଛି ଆମେ କରୁଛୁ ତାହେଲେ 2 ଜଣ କହିଲେ ଝିଅ ପିଲା ପୁଅ ପିଲା ଆଉ କୁଆଡେ ଗଲେ ଶୁଣ ଜମା ସେମିତି କହିବନି ତମ ପୁଅ ମାନେ ମାନେ ଆଣ୍ଠେଇ ପେଟେଇକି ଚକୋଲେଟ ଗୋଲାପ ଫୁଲ ଦେଇ ଆଣ୍ଠେଇ ପେଟେଇକି ଘୁଷୁରି ଯାଇ ତମକୁ କହୁଛୁ ନା ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କୁହନ୍ତି ନା ନାଇଁ ଆମେ ସେମିତି ନୁହଁ ଭାଇ ଇଏ ଝିଅ ପିଲାମାନେ ଆଗ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କୁହନ୍ତୁ ଏ ମ୍ୟାଡାମ ମତେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହିବେ ଟୋଟାଲ ନୁହଁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ମୁଁ କାହିଁ ତମକୁ ଫାଡାକୁ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କରିବି ମାନେ ମୁଁ ଫାଡା ଫାଡେ ଫାଟିବ ଡାରେ ଡାକିବ ଫାଟିଲେ ତମର ଡାକିବ ତମ ମୋଚା ସିଏ ଗୋଟେ କମ୍ପିଟିଭ ମାରିଲା ସେତେବେଳେ ଡାକିଲେ ମୁଁ ଯିବି ଭାଇ କିନ୍ତୁ ପ୍ରମାଣ ସେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ମାରିଛନ୍ତି ନା ମୋର କଣ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଆମ ଭିତରେ ଗୋଟେ କଣ ଗୋଟେ ଅଲଗା ପ୍ରକାର ସମ୍ପର୍କ ଗୋଟେ କରିଦବା ଗୋଟେ ଗୀତ ଗୋଟେ ମ୍ୟାଡାମ ମୁଁ ଗୋଟେ ଗାଇ ଶିଖିଛି ସେ ଗୀତର ପଛଟା ମୁଁ ଧରି ପାରୁନି ଟିକେ ତମେ ଧରିବ ହଉ ଧରିବି ଗୀତକୁ ମତେ କୋଉ ଲାଇନ ଦଉଛନ୍ତି ଠିକ ଅଛି ରିପିଟ ଟିକେ ରଖିବ ଚାନ୍ଦର ଚାନ୍ଦିନୀ ପରି ରାଗର ରାଗିଣୀ ପରି ତୁମକୁ ଚାହୁଁଛି ମନ ସବୁ ରାତି ସବୁଦିନ ସବୁ ରାତି ସବୁଦିନ ମ୍ୟାଡାମ ଜିତି ଗଲେ ମୁଁ ଆମ ଟୋକା ମାନେ ଘରେ ଘରେ କୌଶଳେ କାମ କରିବୁ କାର୍ଯ୍ୟ ତମେ ଗୀତ ଗାଇଲ ଠିକ ଅଛି 3ଟା ପ୍ରଶ୍ନ ପଚାରେ ପିଣ୍ଟୁ ଭାଇ କାଖାନା ଛୁଆକୁ ବାହାଘର ହେଇପାରିବନି ଅଲଗା କାଳେ କିଏ ଯଦି ତମକୁ ଆଖେଇଥିବ ସେ ଭାବିବ ଇଏ ତ ମୁଁ ତ ତାକୁ ଆଖେଇଛି ସିଏ ଆଉ କାହାର କଣ ଆଖେଇଛି ପରିସ୍ଥିତି ଟିକେ ବୁଝିବା ଦରକାର ନା ନାହିଁ ଆଚ୍ଛା 3ଟା ପ୍ରଶ୍ନ ପଚାରେ ଭାଇ ଯଦି କେହି ବୋରିଂ ନ ହଉଥିବେ ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ ମୁଁ କହିବି ନହେଲେ ଡ୍ୟାନ୍ସ ଦେଇଦେବ ତାଳି ମାଇଲେ ଜାଣିପାରିବି ଯେ ସମର୍ଥନ ଅଛି ନହେଲେ ମୁଁ କାହିଁ କରିବି ହଁ ଠିକ ଅଛି ଆଚ୍ଛା ଅଜାର ସ୍ତ୍ରୀକୁ କଣ କୁହାଯାଏ ଆଇ ରାମଙ୍କର 2ଟା ପୁଅ ଥିଲେ ଜଣଙ୍କ ନା କୁଶ ଆଉ ଜଣଙ୍କ ନା କଣ ତୁମଙ୍କର ଇଂରାଜୀଟା କଣ 3ଟା କଣ ମିଶେଇକି କହିଲ ଭାରି ଚାଲାକି କଣ 3ଟା ମିଶେଇକି କହୁନ ମିଶେଇ କାଇଁ କହିବି ତାପରେ ପୁଣି କହିବ ମୁଁ ତମକୁ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହିଲି ମୁଁ ତମକୁ କଣ ତମ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଦଉଛି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ମରିଯିବି କି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ତମେ କହିବ ଝିଅ ଜମା ନୁହଁ ଭଲ ପାଇବାକୁ କହିପାରେ ଝିଅ ହେଲେ ଫୁଲି ଯିବାକୁ କହେ ନାହିଁ ମହୁମାଛି ଫୁଲରୁ ମହୁ ଶୋଷି ସାରିଲା ପରେ ସେ ଫୁଲରେ ଜମା ରହେ ନାହିଁ କେତେ ଦିନ ଏମିତି ନିରୀହ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଠକୁଥିବ ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମ ଝିଅ ମାନେ ତମର ଗୋଟିଏ ମନକୁ ଆମ ପରି 100ଟି ଟଙ୍କାକୁ ବିକୁଥିବ ମଣିଷ ମାନଙ୍କୁ କିନ୍ତୁ ଧର୍ମ ସହେ ନାହିଁ ଟୋକାକୁ ଲୁଟିକି ଖାଉଥିବା ଟୋକି ମାନଙ୍କ ରଙ୍ଗ ସବୁଦିନ ରହେ ନାହିଁ କେତେ ଦିନ ଏମିତି ନିରୀହ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଧୋକା ଦେଇ ପ୍ରତାରଣା ଖାଇ ଏମାନେ ଆଉ କାନ୍ଦୁଥିବେ ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମ ଝିଅ ପିଲାମାନେ ଅଧା ଲଙ୍ଗଳା ଡ୍ରେସ ପିନ୍ଧୁଥିବେ ମୁଁ ଯାଉଛି ଆଉ ଥରେ ଆସିବି ଯାଉଛ ଭିତରେ ରହୁନ ଆମକୁ ଟିକେ ଦେଇକି ଯାଉନ କଣ ମାନେ ପ୍ରମିଟ ଆସିବ ସେ ଟୋଟାଲି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ନେଇଯିବି ନା ଦେବାଶିଷ ଆଇଛି ଗୋଟେ କଣ ନା କଣ କହିବ ଆଉ ଆଜ୍ଞା ବାଉଁଶ ଦଉଥିବା ପିଲାମାନଙ୍କୁ ହୁସିଆର ଭାଇ ଘଷି ନସି ହୁଅ ନା କଣ ଗୋଟେ ଖରାପ ଭଳିଆ ଲାଗିବ ଟିକେ ଦୂରେଇ ରୁହ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ପରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କଣ ସାର୍ ଦିଆଯାଇଛି ଲଲିପପ୍ ଖାଇକି ନାଚିବେ ଲଲିପପ୍ ଲଗାଇଲୁ କମରିଆ ଲଚକେଇଦେଲୁ ଗୋଟେ ଜୋରଦାର ତାଳି ପ୍ରକୃତରେ ଯାହା କହୁ ଏ ଛୋଟ ଛୁଆ ମାନେ ମୋ ଦୁଃଖ କଥା ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତାଳି ମାରୁଛନ୍ତି ଏପଟରେ ସବୁ ଚାଲୁ ଆଇଛନ୍ତି ଇଏ ସବୁ ଚାଲି ଇଏ ବାଉଁଶ କୁଣ୍ଡେଇବାରେ ବ୍ୟସ୍ତ ରହିଲେ ଇଏ ତାଳି ମାରିବେ କାହିଁକି